नमस्कार दर्शक बंधु पवित्र चलतु जाणीन आज दिन सबकि टॉप न्यूज अपडेट देश विदेश आरंभ कर ओडिशार समस्त गुरुत्वपूर्ण खबर जापर आज भिडियो न्यूज देखा पूर्व आपण मान अनुरोध कोरोना सबुआड़े आतंक खेल आपण मैंने मास्क व्यवहार करूँ साबुन हाथ धुंतु आउ निज छोट छुआ जीवन रक्षा करूँ आमको हृदय भल पाते न्यूज लाइक कर चैनल को सब्सक्राइब कर दिंतु चलतु नजर पकड़ आज प्रथम खबर पर आज प्रथम खबर अहमदाबाद विमान दुर्घटना घटनास्थल को जी प्रधानमंत्री गुजरात अहमदाबाद में होता विमान दुर्घटना 241 जनकर मृत्यु होती। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अहमदाबाद जी सकाल 8:30 अहमदाबाद पहुँचा कार्यक्रम रही। अहमदाबाद जो स्थान में विमानटी दुर्घटनाग्रस्त हो जोड़ी जाता से स्थान में पहुंचे मोदी अहमदाबाद सिविल हॉस्पिटल जी मोदी बोली सूचना मिली। परवर्ती खबर जाजपुर पर एवं भद्रक आतंक सृष्टि कला झाड़ाबांती 10 मेडिकल रे भर्ती झाड़ाबांती जाजपुर जिलार 10 ब्लॉक प्रभावित होती। जाजपुर झाड़ाबांती बर्तमान सुधा 200 रु अधिक रोगी चिकित्सा होती। विशेषकर दानगदी कोराई धर्मशाला ब्लॉक अधिक प्रभावित होती। बड़ कथा धीरे धीरे जाजपुर को लगी भद्रक अंचल को व्यापिला डायरिया जनस्वास्थ्य निर्देशक कहते पानी बापुची झाड़ाबांती बोली सूचना मिली। परवर्ती खबर अहमदाबाद विमान दुर्घटना विजय रूपानी परिवार को भेटिले पीएम मोदी एयर इंडिया विमान दुर्घटना पर प्रधानमंत्री मोदी गुरुवार घटनास्थल में पहुंची सेठारे से परिस्थितिर समीक्षा कर विमान दुर्घटना रे एकमात्र जीवित यात्री रमेश विश्वास कुमार को भेटी। विमान दुर्घटना पर मृत्युवरण कर गुजरातर पूर्वतन मुख्यमंत्री विजय रप्तानी परिवार को भेटी मोदी बोली सूचना मिली। परवर्ती खबर स्कूल रे बंद हो पानिया डाली अभिभावक चाखिबे पिला खाद्य स्कूल खोलिया पूर्व रोषे स्थान परिष्कार करने सह मान परीक्षण पर रेजिस्टर रखा निर्देश देती गणशिक्षा विभाग। विशेषकर मध्याह्न भोजन मान परखिबे अभिभावक रोषे सामग्री जांच करेंगे प्रधान शिक्षक जिला शिक्षा अधिकारी और ब्लॉक शिक्षा अधिकारी करेंगे बैठक बोली सूचना मिली। परवर्ती खबर कटक राज्यस्तरीय नारी शक्ति समावेशर उद्घाटन कले मुख्यमंत्री। राज्य सरकार 1 वर्ष पूर्ति पालन अवसर में महिला और शिशु कल्याण विभाग द्वारा कटकर बालीयात्रा पड़ियाटे राज्यस्तरीय नारी शक्ति समावेश आयोजित होती। ए राज्यस्तरीय समावेश में मुख्यमंत्री श्री मोहन चरण माझी जोगदे कहते जे नारी को सम्मान प्रदान करने आम राजनैतिक प्रशिक्षण प्रथम शिक्षा। यह समावेश एकमात्र उद्देश्य होशार नारी शक्ति को आमर सबुठ श्रेष्ठ शक्ति करी गढ़ी तोड़िया बोली कहते मुख्यमंत्री बोली सूचना मिली। परवर्ती खबर स्वाभाविक हो स्थिति भद्रक 36 घंटा पर आरंभ होला इंटरनेट सेवा 36 घंटा पर भद्रक जिले में आरंभ होला इंटरनेट सेवा शांति जिलावासी को भद्रक जिलापाल धन्यवाद जनाइछन्ति। भद्रक जिले में एक निर्दिष्ट संप्रदायर आक्रमण में युवकों मृत्यु पर अस्वाभाविक स्थिति उपजिता स्थिति में सुधार आसा पर इंटरनेट कटकणा कोहल होईछि। जिले में एवं भी 22 प्लाटून पुलिस मुतयन अच्छा बोली सूचना मिली। परवर्ती खबर बढ़ला गृहरक्षी भत्ता बढ़ला गृहरक्षी भत्ता मुख्यमंत्री मोहन चरण माझी गृहरक्षी मान ड्यूटी कल भत्ता वृद्धि करने शुक्रवार निष्पत्ति। ए निष्पत्ति अनुसार दैनिक ड्यूटी कल भत्ता 212 टंका 223 टंका को वृद्धि पाई बोली सूचना मिली। परवर्ती खबर 2 हार्डकोर माओवादी गिरफ 2 हार्डकोर माओवादी को गिरफ कला मालकानगिरी पुलिस। मालकानगिरी जिला पुलिस 2 हार्डकोर माओवादी को गिरफ करिछि। एपरी पुलिस विपुल परिमाणर अस्त्र जबत करिछि। यह संपर्क में शुक्रवार मालकानगिरी आरक्षी अधीक्षक कार्यालय सम्मिलनी कक्ष अनुष्ठित खबरदाता सम्मिलन में मालकानगिरी एसीपी विनोद पाटिल यह सूचना देते बोली खबर मिली। परवर्ती खबर सरकारी कर्मचारी कड़ा नियम लागू हो बायोमेट्रिक उपस्थान
ସାଧାରଣ ପ୍ରଶାସନ ବିଭାଗ ଦ୍ୱାରା ବିଭିନ୍ନ ବିଭାଗକୁ ପଠାଯାଇଥିବା ମାର୍ଗଦର୍ଶିକାରେ କୁହାଯାଇଛି ଯେ ବିଳମ୍ବରେ ଅଫିସ ଆସୁଥିବା କର୍ମଚାରୀଙ୍କ ଆଚରଣରେ ସୁଧାର ଆଣିବା ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ବିଭାଗ ତୁରନ୍ତ ବାୟୋମେଟ୍ରିକ୍ ଉପସ୍ଥାପନ ବ୍ୟବସ୍ଥା କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବେ। ଏହା ସହ ଏହି ବ୍ୟବସ୍ଥା ସଠିକ୍ ଭାବେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଉଛି କି ନାହିଁ ତାହା ମଧ୍ୟ ନିୟମିତ ଭାବେ ପରୀକ୍ଷା କରାଯିବ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପୁଣି ଅଟକିଲା ଯାତ୍ରୀବାହୀ ଡଙ୍ଗା। ଚିଲିକା ମଝିରେ ଯାତ୍ରୀବାହୀ ଡଙ୍ଗା ପୁଣି ଫସିଛି। ଏହାଦ୍ୱାରା 8 ଜଣ ମହିଳା ସମେତ 30 ଜଣ ଯାତ୍ରୀ ଭୟଭୀତ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି। ପୁରୀ ଜିଲ୍ଲା କୃଷ୍ଣପ୍ରସାଦ ବ୍ଲକ ଅଧୀନ ମହିଷାତଳରେ ଯାତ୍ରୀବାହୀ ଡଙ୍ଗା ବାଲିକୁଦରେ ଲାଗିବା ଫଳରେ ଆଗକୁ ବଢ଼ିପାରି ନାହିଁ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଲକ୍ଷେ ପାର ସୁନା ଦାମ। ବଡ଼ ଖବର, ପୁଣି ସମସ୍ତ ରେକର୍ଡ ଭାଙ୍ଗି 1 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଟପିଲା ସୁନା ଦାମ। ଜୁନ୍ 13 ଅର୍ଥାତ୍ ଶୁକ୍ରବାର ସୁନା ଦାମ ସଭିଙ୍କ ଚିନ୍ତା ବଢ଼ାଇ ଦେଇଛି। 24 କ୍ୟାରେଟ୍ 10 ଗ୍ରାମ ସୁନା ଦାମ 1,01,400 ଟଙ୍କାରେ ପହଞ୍ଚିଛି। ସେହିପରି 22 କ୍ୟାରେଟ୍ ସୁନା ଦାମ 10 ଗ୍ରାମକୁ 92,950 ଟଙ୍କା ପହଞ୍ଚିଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, କମିଲା କରୋନା ମାମଲା। ଭାରତରେ କୋଭିଡ୍-19 ମାମଲା ସାମାନ୍ୟ ହ୍ରାସ ହୋଇଛି। ଅନେକ ସ୍ତରରେ ପ୍ରଥମ ଥର ଆକ୍ଟିଭ୍ କେସ୍ ସଂଖ୍ୟା କମିଛି। କେନ୍ଦ୍ରୀୟ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ମନ୍ତ୍ରଣାଳୟ ତଥ୍ୟ ଅନୁସାରେ ଜୁନ୍ 13 ତାରିଖରେ ଦେଶରେ ମୋଟ 7,131ଟି ଆକ୍ଟିଭ୍ କେସ୍ ରହିଛି। ତେବେ ଏହି ସମୟରେ 1,420 ଜଣ ସୁସ୍ଥ ହୋଇ ଘରକୁ ଫେରିଛନ୍ତି। ଫଳରେ ଆକ୍ଟିଭ୍ ମାମଲା ସଂଖ୍ୟା 223 ହ୍ରାସ ହୋଇଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ଖବର, ଯାଜପୁରରେ ବାପୁଛି ଡାଇରିଆ। ସରକାରୀ କର୍ମଚାରୀଙ୍କ ଛୁଟି ବାତିଲ। ଯାଜପୁର ଜିଲ୍ଲାର ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳରେ ଡାଇରିଆ ନିୟନ୍ତ୍ରଣକୁ ଆସୁନାହିଁ। ଦିନକୁ ଦିନ ଆକ୍ରାନ୍ତଙ୍କ ସଂଖ୍ୟା ଓ ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା ବୃଦ୍ଧି ପାଉଛି। ଏହାକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି। ଜିଲ୍ଲାରେ ଡାଇରିଆ ବ୍ୟାପୁଥିବାରୁ ସମସ୍ତ କର୍ମଚାରୀଙ୍କ ଛୁଟି ବାତିଲ ହୋଇଛି। ଜିଲ୍ଲାପାଳ ପି ଅନୁସା ରେଡ୍ଡି ଏନେଇ ଗଣମାଧ୍ୟମକୁ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ଏଥିରେ କୁହାଯାଇଛି ଯେ ଜୁନ୍ 14ରୁ 16 ତାରିଖ ଯାଏଁ 3 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜିଲ୍ଲାର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ଖୋଲା ରହିବ। ଏହି ସମୟରେ କୌଣସି କର୍ମଚାରୀଙ୍କୁ ଛୁଟି ପାଇଁ ଅନୁମତି ଦିଆଯିବ ନାହିଁ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଅଧା ବାଟରେ ଖରାପ ହେଲା 108 ଆମ୍ବୁଲାନ୍ସ। ଚିକିତ୍ସା ପୂର୍ବରୁ ଚାଲିଗଲା ରୋଗୀଙ୍କ ଜୀବନ। ଧୋକା ଦେଲା ଆମ୍ବୁଲାନ୍ସ। ଡାକ୍ତରଖାନାରେ ପହଞ୍ଚିବା ପୂର୍ବରୁ ଉଡ଼ିଗଲା ରୋଗୀଙ୍କ ପ୍ରାଣବାୟୁ। କଟକରୁ ଆସିଛି ଏଭଳି ଅଭାବନୀୟ ଦୃଶ୍ୟ। ନିଶ୍ଚିନ୍ତ କୋଇଲି ଜନିପୁର ଗାଁର ପଦ୍ମିନୀ ଓରଫ ଶିବୁ ଅସୁସ୍ଥ ହେବା ପରେ 108 ଆମ୍ବୁଲାନ୍ସକୁ ଫୋନ୍ କରିଥିଲେ ପରିବାର ଲୋକେ। ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ପହଞ୍ଚିବା ପରେ ତାଙ୍କୁ କଟକ ଡାକ୍ତରଖାନାକୁ ନିଆଯାଉଥିଲା, କିନ୍ତୁ ପାଗା ଛକ ନିକଟରେ ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ଖରାପ ହୋଇଯିବାରୁ 1 ଘଣ୍ଟା ଯାଏଁ ରାସ୍ତାରେ ଛଟପଟ ହୋଇଥିଲେ ପଦ୍ମିନୀ। ପରେ ଅନ୍ୟ ଏକ ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ଯୋଗେ ତାଙ୍କୁ ମେଡ଼ିକାଲ ନିଆଯାଇଥିବା ବେଳେ ଚିକିତ୍ସା ମିଳିବା ପୂର୍ବରୁ ହିଁ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ନ୍ୟୁଜ୍ଟି ଏଇଠି ସମାପ୍ତ ହୋଇଛି। ନ୍ୟୁଜ୍ଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଆପଣମାନଙ୍କ ଅନୁରୋଧ ନିହାତି ଭାବେ ନ୍ୟୁଜ୍ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।